ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्र आज स्वतंत्रता सेनानी भगवान बिरसा मुंडा के जयंती ल जनजातीय गौरव दिवस के रूप म मनावत हे। प्रधानमंत्री ह किहिन कि भगवान बिरसा मुंडा के नांव देश के स्वतंत्रता संग्राम म स्वर्ण अक्षर म अंकित। मणिपुर म होए उग्रवादी हमला म शहीद कर्नल विप्लव त्रिपाठी, उंखर पत्नी अउ उंखर बेटा के आज रायगढ़ म पूरा राजकीय सम्मान के संग अंतिम संस्कार करे गिस अउ जेठौनी एकादशी के परब आज प्रदेश भर म श्रद्धा अउ उछाह के संग मनाए जावत हे। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ल दीन बधाई अउ शुभकामना। अब समाचार विस्तार ले। राष्ट्र आज स्वतंत्रता सेनानी भगवान बिरसा मुंडा के जयंती जनजातीय गौरव दिवस के रूप म मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि देश के जनजातीय स्वतंत्रता सेनानी मन अस्मिता अउ आत्मनिर्भरता के सिद्धांत ऊपर आधारित एक प्रगतिशील भारत के कल्पना करे रिहिन। श्री मोदी ह आज रांची म बिरसा मुंडा स्वतंत्रता सेनानी के वर्चुअल माध्यम ले उद्घाटन करत ये बात किहिन। प्रधानमंत्री ह किहिन कि भगवान बिरसा मुंडा ह अपन जीवन देश के स्वतंत्रता संग्राम, विरासत अउ संस्कृति खातिर समर्पित कर दे रिहिन। ओमन किहिन कि ए स्वदेशी लोगन मन बर जादा समावेशी होए अउ ओमन के विशिष्टता के जश्न मनाए के समय हरय। श्री मोदी ह देश के स्वतंत्रता आंदोलन म जनजातीय स्वतंत्रता सेनानी मन के योगदान ल सुरता करिन अउ युवा मन ल ओखर ले सीख लेहे के आग्रह करिन। इही बीच, प्रधानमंत्री ह भगवान बिरसा मुंडा के जयंती म आज नई दिल्ली म संसद भवन परिसर म ओखर प्रतिमा म पुष्पांजलि अर्पित करिन। उहें, प्रधानमंत्री ह आज भोपाल म भगवान बिरसा मुंडा के जयंती म राष्ट्रीय जनजातीय गौरव दिवस के शुभारंभ करिन। ओमन जनजातीय समुदाय मन बर राशन आपके द्वार समेत कई ठिन कल्याणकारी योजना घलो शुरू करिन। एती, छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके वनवासी विकास समिति डहार ले भगवान बिरसा मुंडा के 146वां जयंती म राखे गे राष्ट्रीय जनजातीय गौरव दिवस के कार्यक्रम म शामिल होइन। ए मउका म ओमन किहिन कि जनजातीय समाज के ध्वजवाहक हरय। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह भगवान बिरसा मुंडा के जयंती म ओमन ल नमन करिन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि अमर सेनानी बिरसा मुंडा जननायक रिहिन। ओमन आदिवासी समुदाय ल जल, जंगल, जमीन के बारे म जागरूक करिन अउ ओमन ल अपन हक के लड़ाई लड़े के प्रेरणा दिन। रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म राखे गे 2 दिन के जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय शिक्षा समागम के आज समापन होगे। दूसरा अउ आखिरी दिन आने-आने राज्य ले आए शिक्षाविद अउ अधिकारी मन कोरोना काल के बाद के परिस्थिति म शिक्षण के चुनौती अउ प्रभावी शिक्षा व्यवस्था तियार करे के पहलू मन ऊपर चर्चा करिन। विशेषज्ञ मन ए संबंध म अपन-अपन राज्य म करे जावत काम मन के अनुभव घलो साझा करिन। राष्ट्रीय शिक्षा समागम के चौथा सत्र म आज Building Back Better Lessons from the Pandemic विषय ऊपर चर्चा करे गिस। एखर पहिली शिक्षा समागम के पहला दिन काली नोबेल पुरस्कार विजेता अर्थशास्त्री डॉक्टर अभिजीत बनर्जी ह किहिन कि वैश्विक महामारी कोरोना के सेती बदले परिस्थिति ल ध्यान में राखत लइका मन के शिक्षा के रणनीति बनाना होही। ओमन कोविड-19 के सेती शिक्षा व्यवस्था म होए असर के उल्लेख करत किहिन कि कोरोना काल म औपचारिक शिक्षा संस्थान मन के बंद होए के कारण लइका मन के सीखे सिखाए के प्रक्रिया बाधित होए हे। ए कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल घलो वर्चुअल रूप ले शामिल होइन। नारायणपुर जिला म आज पुलिस के संग होए मुठभेड़ म एक माओवादी मारे गे हे। मिले जानकारी अनुसार, जिला के छोटे डोंगर क्षेत्र म आज बिहनिया पुलिस के जवान सर्चिंग म निकले रिहिन। इही दौरान पेडमापाल के जंगल म माओवादी मन जवान मन ऊपर फायरिंग शुरू कर दिन। पुलिस डहार ले करे गे जवाबी कार्रवाई म एक झिन माओवादी मारे गिस। पुलिस ह घटनास्थल के तलाशी के दौरान मृत माओवादी के शव के अलावा AK-47 rifle बरामद करे हे। ए माओवादी के पहचान कंपनी नंबर 6 के कमांडर साकेत के रूप म करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार ह स्वाधीनता संग्राम अउ ओखर गौरवशाली इतिहास ऊपर विशेष अमृत महोत्सव प्रश्नोत्तरी कार्यक्रम आयोजित करत हे। सुनइया मन ल बता दन कि ए प्रश्न ह राष्ट्रीय स्तर म राखे गे प्रश्नोत्तरी के तहत पूछे जाही। एखर जवाब प्रादेशिक बुलेटिन के प्रश्नोत्तरी बर राखे गे ईमेल या मोबाइल नंबर के बजाय आज के प्रश्न के बाद बताए गे व्हाट्सएप नंबर या ईमेल म भेजना होही। आज के प्रश्न हे, छोटा नागपुर क्षेत्र म औपनिवेशिक सरकार ल जनजाति मन के भूमि अधिकार के संरक्षण खातिर कानून लागू कराए बर बाध्य करे के उद्देश्य ले विद्रोह के नेतृत्व कोन स्वतंत्रता सेनानी ह करे रिहिन? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हें। ए प्रतियोगिता बर एक झिन भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म ओखर नाव के घोषणा करे जाही। विजेता ल ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। मणिपुर म होय उग्रवादी हमला म शहीद कर्नल विप्लव त्रिपाठी, ओखर पत्नी अउ ओखर बेटा के आज रायगढ़ के रामलीला मैदान म पूरा राजकीय सम्मान के संग अंतिम संस्कार करे गिस। शहीद के सम्मान म असम रायफल्स के दू आला अधिकारी अउ 50 जवान घलो अंतिम संस्कार म शामिल होके ओमन के पार्थिव शरीर ऊपर पुष्पांजलि अर्पित करिन। ए दौरान सेना के जवान मन शहीद कर्नल ल गार्ड ऑफ ऑनर दिन। ए मौका म कैबिनेट मंत्री उमेश पटेल, सांसद गोमती साय, जिला कलेक्टर भीम सिंह, एसपी अभिषेक मीणा समेत अनेक गणमान्य नागरिक उपस्थित रिहीन। एखर पहिली आज बिहनिया सेना के विशेष हेलीकॉप्टर ले ओमन के पार्थिव शरीर ल रायगढ़ के जिंदल एयरपोर्ट लाए गिस। एयरपोर्ट म शहीद कर्नल के पार्थिव शरीर पहुंचे ले उहां मौजूद सब्बो लोगन मन के आंख नम हो गिस अउ ओमन ल श्रद्धांजलि दे बर बड़का संख्या म लोगन मन इकट्ठा होइन। ए दौरान मनखे मन "भारत माता के जय" अउ "शहीद कर्नल विप्लव त्रिपाठी अमर रहे" के नारा घलो लगाइन। एयरपोर्ट म थोर बेरा बर शहीद कर्नल अउ ओखर परिवार के पार्थिव शरीर ल अंतिम दर्शन खातिर राखे गे रिहीस। एखर बाद फूल ले सजे वाहन म उंखर अंतिम शव यात्रा निकाले गिस, जउन ह शहर के मुख्य रस्ता ले होवत रामलीला मैदान पहुंचिस। बता दन कि मणिपुर के चुराचंदपुर जिला म पाछू 13 नवंबर के होए उग्रवादी हमला म छत्तीसगढ़ के रायगढ़ निवासी भारतीय सेना के कर्नल विप्लव त्रिपाठी समेत चार झिन दूसर जवान शहीद होगे रिहीन। ए हमला म कर्नल त्रिपाठी के पत्नी अनुजा त्रिपाठी अउ 5 साल के बेटा अबीर त्रिपाठी के घलो मृत्यु होगे रिहीस। जेठौनी एकादशी के परब आज राजधानी रायपुर समेत प्रदेश भर म श्रद्धा अउ उछाह के संग मनाया जात हे। एला छोटे दिवाली के रूप म घलो जाने जाथे। ए मौका म घर मन म तुलसी अउ भगवान शालिग्राम के प्रतीकात्मक बिहाव रचाए जाथे। ए बिहाव बर घर-घर म गन्ना के मंडप बनाए गे हे। घर मन ल दिया, रंगोली अउ आकर्षक रोशनी ले सजाए गे हे। अइसे माने जाथे कि आजे के दिन भगवान विष्णु लंबा नींद ल जागथे अउ एखरे संग बिहाव जइसे मंगल आयोजन मन बर शुभ मुहूर्त शुरू हो जाथे। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल जेठौनी एकादशी अउ तुलसी बिहाव के बधाई अउ शुभकामना दीन हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। स्वतंत्रता संग्राम सेनानी, सामाजिक कार्यकर्ता अउ भूदान आंदोलन के सूत्रधार आचार्य विनोबा भावे के आज पुण्यतिथि हरय। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ओमन ल श्रद्धांजलि दीन अउ भारत सरकार के सूचना अउ प्रसारण मंत्रालय, प्रादेशिक लोक संपर्क कार्यालय अउ पत्र सूचना कार्यालय अउ भिलाई इस्पात संयंत्र के संयुक्त तत्वाधान म काली 16 नवंबर के आजादी के अमृत महोत्सव, देश के आजादी म जनजाति मन के योगदान ऊपर वेबिनार के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्र आज स्वतंत्रता सेनानी भगवान बिरसा मुंडा के जयंती ल जनजातीय गौरव दिवस के रूप म मनावत हे। प्रधानमंत्री ह किहीन कि भगवान बिरसा मुंडा के नांव देश के स्वतंत्रता संग्राम म स्वर्ण अक्षर म अंकित। मणिपुर म होए उग्रवादी हमला म शहीद कर्नल विप्लव त्रिपाठी, ओखर पत्नी अउ ओखर बेटा के आज रायगढ़ म पूरा राजकीय सम्मान के संग अंतिम संस्कार करे गिस। अउ जेठौनी एकादशी के परब आज प्रदेश भर म श्रद्धा अउ उछाह के संग मनाए जावत हे। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ल दीन बधाई अउ शुभकामना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।